presented by Lovely Films Production. आप सुन रहे हैं सिंगर बनी बिहारी की आवाज में। काल्हू के राती आइल बराती घर में घुसल लभारावा हारती हलस एहो। काल्हू के राती आइल बराती घर में घुसल लभारावा तनी हवा के भक में फरल सराते पूजवा के साला बारावा आए है हारती हलस हो राते पूजवा के साला बारावा पूजवा के साला बारावा हारती हलस पूजवा के साला बारावा हारती हलस पूजवा के साला बारावा फोन करके ओकरा के रहले बोलवले रूस गइल रहे जेते रहले फेलियवले फोन करके ओकरा के रहले बोलवले रूस गइल रहे जेते रहले फेलियवले रहे रे घटना घट गइल घटना तो बे लागल ह खबारावा रहे रे घटना घट गइल घटना तो बे लागल ह खबारावा तनी हवा के भक में फरल सराते पूजवा के साला बारावा आए है हारती हलस हो राते पूजवा के साला बारावा पूजवा के साला बारावा हारती हलस पूजवा के साला बारावा आप सुन रहे हैं सिंगर बनी बिहारी की आवाज में। लाखन प्रेमी नागेंदर रहले धधाइल राइटर संतोष राजन गइले पकड़ाई राकेश रंगीला नु रहले धधाइल राइटर संतोष राजन गइले पकड़ाई बली बिहारी लवली रिकॉर्डिंग में गावत रहे गानावा बली बिहारी लवली रिकॉर्डिंग में गावत रहे गानावा तने हवा के भक में हो फरल स पूजवा के साला बारावा आए है हारती हलस हो राते पूजवा के साला बारावा काल्हू के राती आइल बराती घर में घुसल लभारावा घर में घुसल एहो। काल्हू के राती आइल बराती घर में घुसल लभारावा तनी हवा के भक में फरल सराते पूजवा के साला बारावा आए है हारती हलस हो राते पूजवा के साला बारावा आए है हारती हलस हो राते पूजवा के साला बारावा। लवली डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो कालीबाग बेतिया। मोबाइल नंबर 88